दादा, मन्ने घूमण जाणा है रानीखेत। अरे राणी के खेतां में के करेगा घूम के? अपणे खेतां में घूम आ। राणी के खेत में के न्यारा पाणी है? अरे दादा, जंगल जाण कोन जाणा, टूर पे जाणा है। टूर आले भी राणी के खेतां में ले जे हैं? अरे दादा, अड़े खेतां में नी, उत्तराखंड में है एक जगह। ओड़े भी राणी ने खेत ले राखे सै? दादा, ओड़े एक शहर का नाम सै रानीखेत, ओड़े घुमा के ल्यावेंगे स्कूल आले। घूमो घूमो, आड़े तो कदे नी घूमे, रोहतक पार भी नी करे आज तक। लेकिन तेरी दादी जा रही है भाई अपणे चंडीगढ़ दिल्ली तक। हाँ, तो मुकाण गई थी मैं उड़े। मैं कौन सा मंजू का टीला देख आई? मंजू नी दादी, मजनू का टीला। रे जो भी सै, अर वे लुगाई धक्के ते लेगी, भली तू होगी तो हमने रुआ देगी मुकाण में। इस बात में तो कोई रोल कोनी, रुआण आला टैलेंट तो है तेरे में। ढंग तै कोई तेरी झपट में चढ़ जे ना 2-4 साल, तो अगले ने रुआ रुआ के तू गुलाबाती खुआ दे, अर यमराज के हाजरी लुआ दे। हाँ, तू तो खूब रुआ रख्या होगा। रुआ रुआ के मैं तो सुआ ही दिया था। जामण तै लेके ब्याह तक जब बचपन के रापटे ने छोड़ दिया ना, तो बस मैं गंठे कटण पर रोया था। अर फेर या इसी अड़बाद गले पड़ी, हर दूसरे दिन गंठे से कटे। वो तो चोखा राम का भला हो, टेम पे पीण लाग्या मैं, दारू पागी, नी तो मैं कोनी पाऊं। दारू ने तो लोग धक्के बदनाम करते हैं कि दारू जहर है, दारू जहर है। अरे दारू तो दवाई है, असली जहर तो लुगाई है। अच्छा, इसी ए जहर थी तो ब्याह क्यों करया? अरे ब्याह ते पहले तो न्यूए लागे है कि मीठा शहद है, वो तो 5-4 महीने में बेरा पटे है, या तो अड़बाद है। रहण दे, इसी अड़बाद होण तो तेरा घर कोनी बसै रे। घर के न्यूए बस्या सै, आंसू पी पी टेम काढ़्या है। एक बार तो तन्ने मेरे लठे मार दिया था। वो तो मन्ने आत्मरक्षा में मारा था। आत्मरक्षा ने मैं के AK-45 ले रहा था? दादा, 45 नी, 47, AK-47, दो घाट बोल गया। अरे के फर्क पड़े था, इसने चाहे 35 कह दे। ले तो किमे कोनी रहा था, फिर मन्ने सोचा ठा के मार दे के बेरा किमे, तो आत्मरक्षा में मार दिया मन्ने। या अच्छी रक्षा हुई, आत्मरक्षा के चक्कर में मुंह का नक्शा ही बिगाड़ दिया। दादा, थारा लफड़ा तो सारा दिन चालेगा, मन्ने बता दो, मैं बिक जूं के टूर पे? बेटा, मेरी इसी कड़े चाले है, शाम ने तेरे बाबू आ उस पे पूछ लिए। चलो रे तीनों खेलां ताश फेर। ना भाई, तीन तिगाड़ू और काम जुगाड़ू। जुगाड़ू नी, बिगाड़ू। हाँ, जुगाड़ू और बिगाड़ू में तो फर्क है के है, गाड़ू तो दोनों में है। वो जयबीर आ गया। राम राम सरपंच साहब। ना भाई, इब्बे क्यां के सरपंच, 6 महीने पड़े हैं इब्बे सरपंची के इलेक्शन के। जब वोट बाट देओगे ढंग तै, तो के बेरा बन भी जावां। वोट बाट तो दे देंगे, दर्शन तो करवा दे इतना किमे लाल परी के। 6 महीने पड़े हैं इलेक्शनां के इब्बे। जब इब्बे तै परी के दर्शन शुरू करवा दिए, तो परी तो अड़े धरी की धरी रह जाएगी। 2-4 महीन्यां में तम हरी धोरे जरूर बैठे पाओगे। या बात तो सही है, रोज पीवेंगे ये। अरे एक और भावी सरपंच भी तो है, बलराज सिंह, उसने परी के दर्शन नहीं करवाए? उसने भी कहे थे ये, बोले चखाए दे किमे दारू इतने। अच्छा, फिर? वो भी तेरे की ढाल न्यूए बोल्या कि दारू चाख चाख के इतने थारी राख और मेरे 5-10 लाख ठंडे हो लेंगे। दिख्या कोनी आज वो? जा तो सरेड़े रहा है, काम का बेरा नी, ओड़े तो उसकी कोई रिश्तेदारी भी कोनी। पालतू और फालतू, इनमें खास एक ए फर्क हुआ है। पालतू कड़े जा नहीं सकता और फालतू कड़े भी जा सके हैं। कड़े इन्हें के पश्चिम बंगाल बिक जाएगा? तने बेरा कोनी, वो ओड़े भी गया था एक बार जवानी में, बंगाल का काला जादू सीखण। फिर ओड़े इसने कोई बड़ा कांड कर दिया। अच्छा, फिर? फिर उसका उस्ताद बोल्या मंत्र में, आलतू जलालतू, आदमी तू फालतू, आड़े तेरा काम कोनी, आगे न चाल तू। राम राम जी। राम राम जी, राम राम। मैं जी माइयड़ तै। अच्छा, ये तो बटेऊ का गाम तै। बैठो, बैठो जी। अच्छा, चाह के सेती पिस्ता मंगवा दूं, खा ल्योगे? खाण तो मैं रिश्ता आया था। क्या जी? कुछ नहीं जी, देख ल्यो जिसा ठीक लागे। और बताओ जी, गाम राम में ठीक सारे? और तो ठीक सै जी, छोरा तमने यो ए पाया पूरे गाम में। के बात जी, कोई इसी बात सै जो म्हारते लको रखी है? छोरा देखो थोड़ा काला तो है। काला के थोड़ा काला, जो उसके मुंह पे उल्टे तोए का टिक्का काढ दे ना, तो वो टिक्का भी फीका लागे। अफ्रीका में भी इतनी काली प्रजाति 55 साल पहले लुप्त हो ली। लेकिन फायदे भी हैं कुछ। वो के? जै इनके इस तरह के कुंगर जामगे, काला गात के, रिश्ते फिर उनके होणे ही नहीं, बच गए थारे पीसे भात के। नाक नक्शा तो सुथरा ए है जी। नक्शे का के सिर में मारे जद कक्षा पांचवी पास नहीं कर रहा। ना जी, न्यू कहो थे 10वीं कर रहा है। न्यू तो जी आज के दिन पीस्यां में डिग्री लेणी कौन सी मुश्किल सै, या तो फिर भी 10वीं सै। आज के टाइम पे जे आदमी दिन ढले न्यू सोच ले ना पीएचडी करणी है, तो करके सोवे। बात तो सही है। लेकिन छोरा कमा सही ले है। न्यू ला लो, जो तासां पे बढ़िया जोटा लाग जे, तो 5-4 हजार लेके बड़े सै। तासां पे? के बात जी, जुआ खेले है? ना जी, खेलदा कोनी, देखे सै बस, धोरे बैठा बैठा, अर रपिये ला दे है। एक दिन तो पुलिस घाल लेगी थी, फिर हाथ पैर जोड़ के ल्याए। अच्छा, पुलिस आले आ गए? ना ना जी, उसके हाथ पैर तोड़ दिए थे पुलिस आल्यां ने, वे जुड़वा के फिर उसने घरां ल्याए। धोरे बैठना भी तो खेलना ही हो गया जी। अच्छा, मतलब इनका परिवार में जुआ भी खेले हैं? ना जी, और तो कोई कोनी खेलदा, बस दो ही लोग खेले हैं इनके परिवार में जुआ, यो और इसकी बुआ। बुआ भी खेले है जी? बुआ के है जी, जुए का कुआ है। मैं न्यू कहूँ, इतनी बड़ी खिलाड़न सै, जे कोई उसके धोरे जुआ खेलण बैठ जे ना, तो अगला ने ढंग तै बिठा दे है, कंगाल कर दे है जमा। न्यू ला लो, लोग उसके धोरे कोट पैंट में खेलण आवे हैं और कच्छा कच्छा में जावे हैं। सुणे सै के, मेरी माँ न्यू कह थी, जयबीर ने कहिए कि भल्लड़ खातर कोई छोरी छारी हो तो बतावे। छोरी? भल्लड़ खातर कोई अल्लड़ टोहवो हो के तम? जिस हिसाब तै वो 35-40 साल का लठ हो रहा है, उस तै ब्याह करण तै पहले तो तलाक आली भी 300 बार सोचे। अगली नै न्यू लागे, इस तै बढ़िया माणस तो मैं छोड़ के आ रही हूँ। तलाक आली तो हम लेवां भी कोनी। ताम ही तो इंग्लैंड की लेओ, आवे तो कोनी। मैं तो न्यू कहूँ हूँ, जल्दी तै जल्दी इसकी बिहार की टिकट कटवा दो और इसके हाथ पीले करवा दो। ईब इसके बिहारण तै न्यारी किमे कोनी आवे। ना ना, बिहारण कोनी ल्यावां। अरे लियाओ, इब्बे तो 2-4 साल बिहारण आ भी जावेगी, फेर बिहारण भी के सितीसी करावेगी, जद जिंदगी जवानी ए खा जावेगी। बाबू, म्हारे स्कूल आले टूर पे ले जे हैं। कड़ै ले जे हैं? अगरवाल मंदिर में? आहो, रानीखेत ले जे हैं बाबू, ओड़े 3-4 लागेंगे। 3-4 दिन मन्नै के करवाणा है, बिक जा। दिन नहीं बाबू, रपिये लागेंगे 3-4 हजार। खेतां में 3-4 हजार का के करवाओगे? रानीखेत खेत कोनी बाबू, शहर का नाम सै उत्तराखंड में, ओड़े ले जाएंगे। फिर भी 3-4 हजार क्यां के, हवाई जहाज में ले जाएंगे? आहो ले जाएंगे बाबू, रपिये का आवे के है आजकल, कड़े रोटी भी खाण बैठ जाए तो 100 रुपये तो कम तै कम ओड़े भी लागे। तो रोटी घर तै ले जाए और पांच सात घाल ले गंठे। बाबू मन्ने नहीं बेरा, चाहे तो रपिये दे दे, नहीं तो मैं घर छोड़ के भाज जाऊंगा। रुक जा भाई फिर तो। लागे बाबू तो डर गया। ये ले 25 रुपये, भाजम भाज में जब भूखा तिसाया हो जे, तो गंडे का जूस पी लिए।